मूरत तो मिट जावसी, कीरत कठे न जाय, मूरत सूं कीरत बड़ी, बिन पांखां उड़ जाय, बिन पांखां उड़ जाय। खमा घणी, आप देख रहे हो साहित्य आलोक और मैं हूं आपरो साथी भोमराज। आज आपने सुणाऊं जग चावै दातार भाटी भैर जी री बात, जिण रा रचनाकार है राजस्थानी साहित्य रा आगीवान रचनाकार ठाकर नारसिंह जी जसोल। तो सुणो सा। विक्रम संवत 1860 रे लगे डगे रो समय, मारवाड़ माथे महाराजा मान सिंह जी राज करे। खुद सांगोपांग कवि और कविसरां री कदर करणियो राजा। भादवा री संझिया रो टाणो, बादळां सूं आभो घटाटोप, बिजळियां पळका करे, रिमझिम रिमझिम छांटा पड़ रिया, पड़ड़ पड़ड़ बूंदां पड़े, गड़ड़ गड़ड़ घन गाज, कड़ड़ कड़ड़ बीजळ करे, धड़ड़ धड़ड़ धर आज। एहड़ा सुहावणा समय में जोधपुर गढ़ रे मोती महल में मंजलिस जमियोड़ी। लाल जरदोजी री गादी पर महाराज मानसिंह जी पूठ में लागोड़ी मनसद रे आपो देन बिराजिया। कने चांदी रे बाजोट पर चमड़पोस होको पड़ियो, चिलमियां में मींगणां रा खीरा चमचम करता जाखे। माळवण तंबाकू री सोरम सूं महल में सोरम फूट रही। कने बाजोट पर आसा दारू सूं भरियोड़ी हेम री चुस्की पड़ी। दरबार कराई हुक्का रो सुट खींचे, कराई चुस्की सूं आसा रो गुटको लेवे। कने ऊभोड़ो नाजर शंभूराम थोड़ी थोड़ी ताळ सूं रूपा री तासली आगी करे, जद चुरबण सारू सफरेल खाजरू री आखरी सिकियोड़ी बूथों भी जीम लेवे। ठीक सामी कविराजा बांकीदास जी, भंडारी उत्तमचंद, सांदू भोपालदान, आडा जवान जी, जुगतावत भैर जी बैठा हा। आज मौसम देखतां सिणगारू दूहा अर सोरठां रा दपट्टा उड़ रिया। बारी आया कविसर एक एक दूहो अर दूहा ऊपर दूहे कह रिया। हंसी मजाक पण बीच बीच में चाल रही। दरबार पूरो रस लेता थका कदेई कदेई वाह वाह कह कविसरां ने बिरदावे। भैर जी जुगतावत एक कानी बैठा, वे भी कने पड़ियोड़ा प्याला सूं छाक लेता बीच बीच में वाह कह दरबार री हाँ में हाँ मिलावे। भैर जी दरबार रे मूंडे लाग्योड़ा भाई कहे दरबार बतलावे। जालोर रे घेरा में भैर जी अर वांरे बाप जुगतीदान जी घणी सामधरमी सूं मानसिंह जी री अबखी वेळा में मदद करी व साथ नी छोड़ियो। तद सूं मानसिंह जी री भैर जी पर घणी मेहर। जोधपुर री गादी पर बैठतां ईज जुगतीदान जी ने पारलाऊ री जागीर दीवी अर पछे भैर जी ने घणा कुरब बख्शिया। जोधाणे राजा जिका पूज्या आगे ही पात, ते भैरा पाया तठे सात कुरब हिक साथ। दरबार खासी ताळ सूं देखे, दूजा कविसर तो बारी आयां कांई न कांई सुणा रिया, पण भैरो छाने माने बैठो, कोई विचार में डूबोड़ो। दरबार कांई बोल्या नहीं। अठीने भैर जी रे मन में महाराजा रे कोई संतान नहीं, उणरी चिंता। थोड़ा दिनां पहला भैर जी जेसाणे कानी गया, जद खारिया रे ठाकर सूरजमल रावळोत री बाई वां दीठी। मन में धार ली के आ तो म्हारे धणी रे रणवास जोग। जे अठे तोरण बांध ले तो कदाच इणरे पेट सूं भगवान राजकुंवर देवे। भैर जी मौका री बाट देखे, मौको आवे तो दरबार ने राजी कर और संबंध पक्को कराऊं। भगवान कराई मेहर करे अर इण बाई सूं राजकुंवर जन्मे। इण विचार में भैर जी डूबोड़ा। खासी ताळ तक भैरा ने बोलो बोलो बैठो देख दरबार भैर जी कानी इशारो करता बोल्या, भैरा भाया, थूं ई कांई सुणा। अरे अन्नदाता, मूं कांई सुणाऊं, मूं तो ठोठ ठहरियो, वो बांकियो बैठो है नी, अर फेर सांदू, आडा, भंडारी जी जैड़ा ठावा कविसरां रे बैठा म्हारी बारी कठे आवे? ना बापजी ना, मने कांई आवे नी। सारी मजलिस में हांसी फूटगी। नी नी भैरा, आज तो कांई सुणाणो पड़सी। दरबार फरमायो, आवे जको ई चेप, आज थने छूट है। भैर जी देखियो, आज मौको है, चूकणो ईज नहीं। जो हुकम अन्नदाता, मर्जी धणियों री, सुणावो। अर कर खेंकारो भैर जी तो भाटियों रे जस में चार ओळियां फटकार दी। करे पावणा कोड, गजब पण अमल गळावे, माहो माह मनवार, प्रगट भर खोबा पावे। तद कर आंध पहली तणी, खड़ी करे मन खाण री, करता बातां दूहो कहे, जका धरा जेसाण री, जका धरा जेसाण री। भैरा राठौड़ां री मजलिस में भाटीड़ां रा बखाण कीकर? अन्नदाता, बात ही कांई एड़ी ज है, आगे सुणावो। उर चौड़ी कड़ पातळी, जीकारे री बाण, जे सुख चावे जीव रो, घर भटियाणी आण, घर भटियाणी आण। भैरा, भटियाणियां तो रणवास में है, कोई नुई बात सुणा। अरे अन्नदाता, इण जैड़ी नहीं, कांई तो रूप, कांई रंग, कांई खाको, जाणे इंदर री परी। वे माता इणने तो फुरसत में ही जद ही घड़ी। सुंदर अति सुकोमल छे, नाज अर छटा निराट, और विधाता इण जिसी घड़ी न इण विध घाट, घड़ी न इण विध घाट। मालकों, आज पहली तो न सुणी, न दीठी, न हुई, न होसी। दरबार हंसतोड़े पूछियो, बैरा थूं कहणो कांई चावे है? मालकां, सोई गुनाह माफ, आ बाई तो राजघराणा में फाबे, है तो घर रा धणी रो बेटी, पण निपट फूटरी। हुजूर हुंकारो बख्शावो तो रिश्तो पक्को करां। भगवान सामी देखे तो राजकुंवर रो मूंडो जोवां, पूरो मारवाड़ हमें तो गादी रे धणी री इज बाट जोवे है। दरबार बांकीदास जी कानी देखियो, बांकीदास जी दूजा कवीसरां कानी, न तो हामळ भरीजे न ना कहीजे। कांई ठा दरबार री कांई मर्जी, इण बैरी तो मजलिस रो मजो ही किरकिरो कर दीनो। दूजी राणियां सूं अजे कोई संतान नहीं, कांई ठा इण सूं गादी रो धणी जन्मे। अन्नदाता सुबह अरज करीस, बांकीदास जी बोल्या। रात रा दरबार रे तो भैरजी रे बखाणियोड़ी भाटियां री दीकरी रो चितराम आंख्यां आगळ फिरे, मन में धार ली कि अठे तो तोरण बांधणो ईज। मन में धार ली कि अठे तो तोरण बांधणो ईज। कांई ठा भगवान डाळी नमावे, बेटो बख्शे। अठीने मजलिस खत्म होया पछे बांकीदास जी भैरजी ने आडे हाथां लिया। अरे भैरा, थने आ कांई सूझी? कठे राजा भोज, कठे गंगो तेली, एक घर रे धणी री डीकरी महलां चढ़सी। जेड़ी भखे वेड़ी रूपाळी न हुई तो राजा जी घाणी में पील देसी। बेटी रा बाप, कांई तो सोच विचार में बात करणी ही, थां पर राजा जी री मेहर है, इणरो ओ मतलब तो भी नी है कि हाव ईज फिटोळ बात मिनखां आगे अरज कर देवे। भैरजी पूरी खातरी दी, धीजो दियो, जेड़ी कथी वेड़ीज है अर राजा जी रे हीज रणवास जोग। कांई ठा इण राणी सूं राजकुंवर जन्मे। राजकुंवर रो सुण बांकीदास जी भी चुप। सबने चावना के राजा रे राजकुंवर जन्मे। बात पक्की वे गई। चोखो मोरत कढाए राजा जी गाम खारिया रे रावलोत सूरजमल री बाई रायकुंवर सूं परणीज बाजंते ढोलां गढ़ दाखल होय घणो उछब कीनो। नुआ राणी जी सागे वांरा भाई भैरजी भी आयो। नुआ राणी जी सागे वांरो भाई भैरजी भी आयो। पछे गाम पड़ी गोद गयो। ईश्वर री कुदरत, जेड़ी बाई फूटरी, उतो हीज भैरजी कुरूप। रंग काळो कोयले ज्यूं, डील रो डाकी, मूछां पूरी फूटी नहीं, दिखे रांगड़ ज्यूं। मेहमानां री साल में दूजा सिरदार अर दरबारी बैठे, उठे भैरजी भी जाय बैठे। गिनायतां सूं हंसी ठट्ठा करण री मारवाड़ में रीत, सो सरदार भैरजी ने चिड़ावे, भैरजी, म्हारे महाराणी जी तो इता फूटरा, थे काळा कट क्यों? भगवान रूप बांटतो जद थे कठीने ठेका दीना? अर भैरजी बोलो बोलो सुणे। ए दरबारी मोटा ठिकाणा रा धणी, भैरजी एकला एक गरीब राजपूत। कांई बख लागे, कांई बख लागे नहीं। छेवट एक दिन बातां सुण सुण कायो वेन भैरजी आवळ कावळ बोलिया, कयो, मूं दरबार ने अरजाऊं होसूं के आपरा मिनख म्हासूं खोड़ीलाई करे। कने बैठोड़ा बारहठ जी सूं रहीज्यो नहीं, बोलिया, भैरजी धीमा खड़ो धीमा, हो तो थे वेईज, पाणी खारिये पीवतो, कांकड़ खातो कैर, मेहर राजा मान री तो भइयो भाटी भैर। अर भैरजी रे तो जाणे डाम लागो। मन में तेवड़ ली के कांई न कांई एड़ो जुगाड़ करूं जिणसूं म्हारे घर री कीरत बधे अर मैं गीतां में गाईजूं अर यां सब री बोलती बंद होवे। पर करूं तो ही करूं कांई, कांई गतागम पड़े नहीं। सोचता सोचता बात ही उपजी, बाई ने केवूं कांई जुगाड़ करे तो। अर दूजे दिन ड्योढ़ी माथे जाय ड्योढ़ीदार कोटेचा लाल सिंह जी ने कयो, म्हारे बाईसा सूं मिलणो। लालजी उण काळा कलूटा डाकी वे ज्यूं मिनख ने देख बोल्या, किसा बाईसा, कुण है थूं? अठे तक आवण कुण दियो थने? कने बैठोड़ा वाका नवेश हृदय राम लालजी ने कयो, ठाकरां, ठाकरां ढबो, ए भैरजी भाटी है, अन्नदाता रा साळा, थे ओळखिया कोनी। अर लालजी फीटा पड़िया, कयो, मने कांई ठा ए कुण है, पहली कदे ही दीठा नहीं। भैरजी ने कयो, हमें आप ऊभा क्यों हो, बिराजो। पहली रणवास में इतला कराणी पड़सी, पूरो बंदोबस्त होसी, पछे आपने मांय तेड़ासी। भैरजी सोचियो, मोटे घर बेटी दीनी, मिलवा रा ई जांदा। नाजर सिंभूराम रे मारफत रणवास में इतला कराई। वडारण वरदी बाई पाछी आय नाजर जी ने कह्यो, भैरजी ने भेजो। भैरजी ने ले सिंभूराम रणवास रे दरवाजा तक जाय वडारण हस्तू साथे भैरजी ने मांय भेजिया। भैरजी तो महलां ने देखता जावे, कदे ही डावी कानी, कदे ही जीवणी कानी, कदे ही ऊंचा देखता जावे और मन रा मन में कहवता जावे, वाह रे बाई थारा भाग, कठे तो खारिया रा ठूंठा और कठे है महल। यूं करता भैरजी नूई राणी सा रे महलां तक पूगा। जाजम ढलियोड़ी, बाजोट पर चांदी रो कलमदान, अंतरदान, गुलाब जल री चुस्की और कने पीकदानी और राम सागर पड़िया। ओछाड़ ढलियोड़े चांदी रा थाल में मिठाई और सूखो मेवो पड़ियो। दो वडारण बाई रे लारे ऊभी चंवर ढोले और खूणा में बैठी दमामणियां उठ ने भैरजी ने सुभराज कीनी। भैरजी एक कलदार जेब सूं काढ़ दमामणियां ने दे बाई रे माथे हाथ फेरियो। बैठती टेम भैरजी निहाको नाखियो। वो बाई सुणियो। भैरजी सगळा समाचार पूछिया बाई, पण घर रा समाचार पूछिया। कने ऊभोड़ी वडारण ओछाड़ अळगो ले भैरजी री मनवार करी। भैरजी ने तो राज रीत आवे कोनी, वां तो मुट्ठी भर काजू आपरे खूंजिये में नाखिया। एक लाडू यूं रो यूं मूंडा में पधराय लियो और लारे ऊभोड़ी वडारण मूंडो आडो पल्लो देर हंसण लागी। बाई पूछियो, भाई, बैठती टेम थे निहाको क्यूं नाखियो? अठे कांई दोराई तो नहीं? ना बाई ना, कोई दोराई नहीं। इण घर में दोराई केड़ी? राम जी राजी, सैंग बातां रा ठाट। थूं महलां आय बैठी, म्हां सगळां रा भाग। एक बात री मन में है, थूं एड़ो कांई उपाय बता, जिणसूं थारे बाप रे घर रो नांव रेवे, गीतां में गाईजे, नहीं तो मिनख मने मेणा देवे के भैरो तो कांकड़ में केर खातो फिरे अर गढ़ में आवे जद डोफराई करे। भाटियां री बायां घणी चातर वे, बाई रे बात समझ में आ गई। दरबार महलां पधारिया जद भैरजी री पीड़ काने घाली। दरबार भी देखियो कि भैरो है तो म्हारो साळो, मिनख मसकरी क्यूं करे? हुकम दियो के भैरा रे चाहिजे ज्यूं राज रे खजाने सूं धन लेवे और ठाठ सूं रेवे। महाराणी जी दूजे दिन भैरजी ने रणवास में तेड़ाया, कह्यो, भाई, धन चाहिजे ज्यूं खजाना सूं ले, दरबार हुकम कीनो। पण घर रे काम एक टको मत लेईजे, घर री धणियाणी रे पण मुठियो मत लेईजे। थूं तो धोबा भर भर चारणां ने, ढोलियां ने, ढाडियां ने, भाटां ने और गरीबां ने धन लुटाजे, सो थूं अमर हो जाईस। मिनख थारो जस कथसी और थूं गीतां में गाईसी। भैरा रे बात ये लागगी, यूं भाटी होशियार तो होवे हीज है। और उण तो दूजे ही दिन हुकम मुताबिक चाहिजतो धन ले विजयशाही कलदारां री नोलियां रो ऊंट भर पळी रे रस्ते ऊंट घेरियो। घरे पूग धन कोठे में मेल, दूजे दिन आड़ला पाड़ला गांवां में रयाण रो हेलो करायो। खूब दिल खोल अमल गाळियो, लोगां ने जिमायो, ढोलियां ने, ढाडियां ने, मंगणियारां ने अर चारणां ने भर भर मुठियां कलदार लुटाया अर चौताळां में हाको फूटो के भैरजी तो धोवा भर भर धन लुटावे। मिनख बातां करण लागा, क्यूं नी लुटावे भाई, हमें मारवाड़ रो खजानो हाथ लागो। लोग मांय रा मांय बळे, ईसको करे, पण भाटी भैरा ने परवाह नहीं के कुण कांई केवे। उणरो तो एक ही लवना, गीतां में गाईजणो और नाम अमर करणो। अबे भैरजी चार पांच सायणां साथीड़ां साथे टाळ में जाखोड़ा सड़ियोड़ा आणे टाणे रिश्तेदारां में जावे, जाचकां ने धोबा भर भर कलदार लुटावे, सगळा साथीड़ां रा जाखोड़ा सिणगारियोड़ा और गळा में कबड़ियां रो गोरबंद, झूल और झूल रे दोनों कानी लूंबा लटके, चांदी री नाकेलियां, चांदी रा ईज पिलाण, गोडा हेठे घूघरा बंदियोड़ा और जठे सूं निकळे घूघरां री रुणझुण री आवाज सूं मिनखां ने आगूंच ठा पड़े के भैरो आवे है। और ढोली ढाडी ले ले सारंगियां सामी आय सुभराज करे और भैरो धोबा भर भर कलदार उछाळे। गाम गाम और ढाणी ढाणी भैरा री कथ कथीजण लागी। अबे भैरजी ठाठ सूं रेवे, कपड़ा सफेद बग, गळा में हेम री कंठी, हाथां में हेम रा कड़ा, आंगळियां में बींटियां, कानां में गोखरू। बस भगवान कमी राखी तो फकत रंग री। जे रंग काळो नी होवतो तो भैरजी पण फूटरा घणा दिखता, पण रंग कुण देखे? जिणरो हाथ पोलो तो जग गोलो। मूरख जोवे रूप ने, गुण जोवे गणवान, बुगलो जोवे माछली, हंस मोत्यां री खाण, हंस मोत्यां री खाण। चौताळे रा मिरासी, ढोली डाढी मंगणियार, ए सब मेह री बाट जोवे ज्यूं भैरजी री बाट जोवे के भैरजी वांरे गांव रे रस्ते निकले और वांरा दाळद दूर करे। काळ बरस में मजूरी खातर मारवाड़ रा मिनख माळवे जावे, पण भैरजी री दातारी घणां रा दाळद दूर कर दीना, वांरे तो माळवो मुरधर में ईज आय गयो, कठे ही जावा री जरूरत नी। कहवायो कि मांगण जाय मली दूर पराये देश में, पारस भैर पली मुरधर में ही माळवो, के मुरधर में ही माळवो। बरस दो एक पछे भैरजी री साळी रो ब्याव मंडियो। भैरजी रे घरां सूं कह्यो, म्हारी बहन रो ब्याव माथे आयो, म्हारी बहन रो ब्याव माथे आयो है, पैरण ने लुगड़ा कोई नी, गहणो गांठो भी नी ज्यूं है, कांई तो हेम म्हारे भी कुटावो, कोरो ढाढियां ने दे राजी वो, ब्याव में बारनी जाऊं तो मिनख मेणा देसी के घर रो धणी तो हाथ पोलो राखे अर धणियाणी रे पैरण ने ही लुगड़ा नी, सब रिश्तेदार हांसी। भैरजी कह्यो, धन लायो जद बाईसा ने कौल कीनो के थारे नाक रो कांटो ही नी घड़ाऊं, अर यूं थारो गहणो मूं भाटी भैरो, जिणरो जस आज गाम गाम गाईजे, फेर थारे कांई चाईजे? थारे दूजा रिश्तेदारां ने कुत्तो जी नी पूछे, पण थारे साहिबां ने तो जग जाणे, अमला माथे भैरा रा रंग देरीजे, के तो नामां के कामां थारे घर रे धणी रो नाम जग छावो, पछे गहणो कठे चाईजे? भैरजी री ठकराणी रे बात हिये बैठगी। बात तो भैरजी सांची केवे, म्हारो हिवड़े रो हार आज गीतां में गाईजे, म्हारे सेज रे सिणगार रा आज अमला माथे रंग दिरीजे, म्हारे जाखोड़ा रे अलबेला असवार रा जाचक बखाण करे, म्हारे चुड़ला रे साहेबे रा आज गाम गाम ढाणी ढाणी रैहणा माथे चरचावां चाले। ठकराणी तो मन ही मन अंजसे, नहीं चाईजे गहणो म्हारे, मूं गहणा लारे थोड़ी ज ओळखीजूं, मूं तो म्हारे घर रा धणी लारे ओळखीजूं। सबसूं मोटो गहणो म्हारो काळजा री कोर म्हारा भैरजी। अर भैरजी री ठकराणी बांध गाबलिया रो पोटको घर में रखड़ी अर हाथां पगां रा छोटा मोटा गहणकिया हा वे पैर पीहर चाली बहन रे ब्याव में। ढालता कह्यो, थे ही वेगा आवजो, भाई सैण सगळा आसी। भैरजी कह्यो, लगन रे दिन हूँ आईस। लगन रो दिन आयो, भैरजी आपरे जाखोड़ा ने सिणगारियो, ऊंट माथे रुपियां री नौलियां घाली, खुद नवा नट कपड़ा पैरिया, कानां में गोखरू, गळा में हेम री कंठी, हाथां में माठियां, आंगळियां में बेंटिया पैर, लाडो वे ज्यूं सिणगार इण भांत कीनो जाणे भैरजी रो खुद रो ब्याव। सायणा साथीड़ा पण कपड़ा लत्ता पैर जाखोड़ा तैयार कीना और भैरजी रे सासरे कानी खड़िया जावे। गाम सूं कोस एक अलगा रया जद रस्ता माथे खेजड़ी पर चढ़ियोड़े एक मिनख लूंख लेतो जावे और हंसतो जावे। भैरजी री मीट पड़ी, ऊंट कने ले पूछियो, अरे कयो है रे खेजड़ी माथे? मिनख चमक'र नीचे ऊंट रे असवार ने देख विचार करियो, है तो कोई ठाकर। ओ तो मूं रिड़मलियो डाढी अन्नदाता। डाढी हुबराज करी। भैरजी पूछियो, लूंग लेतो लेतो हंसतो क्यों हो रे? अरे अन्नदाता, आज म्हारा दिन घरे आया, डाढी बोलियो। कीकर रे डाढी? भैरजी पूछियो। आज इण मारग भाटी भैरजी निकळसी, ओ लूंक वारे ऊंट वास्ते भेळो करूं। मालकां, भैरो घणो दातार, चोखी सीख देसी, म्हारा तो दाळद दूर 12 महीना लेर करसूं। अरे थे भैरजी ने दीठो? दीठा तो कोई नी मालकां, पण गल्लां घणी सुणी है, दातार घणो, एड़ो न तो हुओ और न होसी। ओ लूंक मने उरो दे, भैरजी सारू फेर भेळो कर ली। भैरजी कह्यो, ना मालकां ना, ओ तो भाटी भैरजी रे ऊंट सारू ईज है। कांई करिया ही देवे? ना ठाकरां ना, कोनी दूं। भैरजी थने एड़ो कांई देसी? भैरजी देवे वा मूं थाने सीख दे दूं। जाओ ठाकरां जाओ, भैरजी री होड थांसूं नी होवे। ओ लूंक तो मूं लेसूं, कोनी दूं ठाकरां। जे मूं कहूं के भैरो मूं ईज हूं तो? क्यों मसकरी करो हो, आपरो मार्ग लो नी। अरे भैरजी तो एक कामड़ी री चेपी सो डाढी नीचे आय पड़ियो। हमें पोथियो माथे मेल हाथ जोड़िया रिड़मलियो धूजे। भैरजी उणने थावस बंधावता बोला, रिड़मलिया, भैरो भाटी मूं ईज, ले ओ जाखोड़ो थने दीनो, सजाई हमेत, अर गळा री कंठी उतार ढाढी रे गळा में घाली, ले आ कंठी थारी। अर रिड़मलिया ने तो जाणे भैर जी डील में आया, उण तो एक दूवो फटकार दियो। कीरत होय काली, मन कर चाली माळवे, बुसतां दे वाली, भाटी राखी भैर जी, के भाटी राखी भैर जी। इताक में तो भैर जी रा साथीड़ा पण आय पूगा। भैर जी ने पाळा देख समझ गया के सजाई समेत जाखोड़ो तो भैर जी ढाढी ने दे दीनो। कने आया तो कंठी पण ढाढी रे गळा में। एक जणो बोल्यो, ढाढी, थारा तो आज दाळद दूर, सुगन पलाय आयो है। हाँ मालकां, आज म्हारा भाग जागा, दाळद दूर हुआ, धन घड़ी धन भाग, भैरा रा दर्शन हुआ। जैड़ो सुणियो वैड़ो ही पायो। वाह रे भाटी भैर वाह, थारो जैड़ो दातार, जणतां वेळा लागसी। रिड़मलिया, हमें चढ़ थारे जाखोड़ा पर अर म्हारे आगे आगे चाल अर दूहा देतो जा, मिनखां ने ठा पड़े के भैरो भाटी आवे है। घणी खमा अन्नदाता। उठीने भैर जी रे सासरे सभा जुड़ियोड़ी और आयोड़ा पावणा ने अमल री मनवारां देरीज रही। ढोली, ढाढी, मंगणियार, कमायचा पर दूहा दे रिया, निछरावळा हो रही है और ऊपर डागळ पर लुगायां सभा रो रंग देखती देखती बातां करे है। ओ बीच में कुण बैठो? एक जणी पूछियो। ए तो बिचला जमाई ज्यूं लागे है। दूजी बोली, मोटड़ा पोतियां वाळा तो आपणा भाणेज वना नी है? हाँ वला, आगे ही है। अर ए चुनड़ी रे पोतिया वाळा, ए तो कुंडे रा सरदार ही है, इणां ने थूं नी ओळखे? अर ओ गोरो गट मोटियार कुण? फूटरो ईज घणो। कने ऊबोड़ी घमकूड़ी पूछियो। क्यूं, हीर लागो कांई? आगी बळ लाई, लाज ईज नी आवे, बूजी सा सुणे। अरे मोटाड़ा बाईसा वाळा जमाई सा कठे है? वे तो अजे आया कोई नी। अरे वला, कपड़ा ही देखो नी, ब्याव में पैरे जेड़ा ही कोनी। सलमा सतारों री दो एक पोशाकों तो लाय ने देता। ए जमाई सा हावे यूं कांई करे है? बाईसा रो अंगे ही ध्यान नी राखे अर भैर जी री ठकराणी कने ऊभी सुणे। इताक में तो अळगाऊं रिड़मलियो ढाढी कानां में आंगळियां घाल्योड़ी, चांदी री सजाई वाळो जाखोड़ो चढ़ियोड़ो दूहो देतो आवे। भैरा भणकारो, नाकारो सुणियो नहीं, जादम जस थारो, जूनो वे न चार जुग। भैरा भणकारो, नाकारो सुणियो नहीं, जादम जस थारो, जूनो होवे न चार जुग। सभा में बैठोड़ा मीरासी, ढाढी, ढोली, दमामी, जिता ही मांगत जात रा उठे बैठा पावणा ने बिड़दावता हा, वे भैरा रो नाम सुणता ही भैर जी खड़ियोड़ा आवे, उण मार्ग आपो आप रा साज ले अर दौड़िया। भैर जी रो सासरो सासू कोड करे, ढाढी मंगणियार पण मौका रो फायदो उठावता सासू रे बखाण रा दूहा फटकारिया। सासू जित रो सासरो, आसू जित रे मेह, संपत जित रे पावणा, जोबन जित रे नेह। अर भैर जी आपरे आंगळी सूं काढ एक बींटी मंगणियार कानी फेंकी, लारे ऊभोड़े जाखोड़ा सूं खेत जी मनवार रो प्यालो भैर जी ने दीनो, कने ऊभोड़े ढाढी दूहो दीनो। बादळ जठे बीजळी, बीजळ जठे मेह, सासू जठे सासरो, साळा जठे स्नेह। अर भैर जी मद छकियोड़ो आपरा गोखरू उतार ढाढी ने दीना। अर भैर जी सासरे रे फळां कने पूगा अर ढोली भेटले कानां में आंगळियां घाल दूसरो दूहो कह्यो के दारू मीठो दाखरो, सूळां मीठी शिकार, सेजां मीठी कामणी, रण मीठी तरवार। भैर जी डागळा पर ऊभोड़ी भीड़ में वांरी कामणी ने हेरण री कोशिश कीवी, पर कठे ही दिखी नहीं। वां तो उतार आपरे हाथ री माठी ढोली भेटला ने न्याल कर दीनो। भेटला ने माठी मिली तो जुसबो लारे क्यूं रहतो, वो दूहा देण लागो। दातारां रे धन नहीं, काम्यां रे नहीं साख, सूरां रे तो सिर नहीं, लोभ्यां रे नहीं नाक। दातारां रे धन नहीं, काम्यां रे नहीं साख, सूरां रे तो सिर नहीं, लोभ्यां रे नहीं नाक। ठाकरियो दातार भलो, कपड़ो भलो सुपेत, नारी तो दिबड़ी भली, घोड़ो भलो कमेत। भैर जी दूजोड़े हाथ रो कड़ो जुसबा ने दे दीनो। शरीर रे पैरियोड़ा सब गहणा जद उतर गया, तद भैर जी जाखोड़ा ने झेक ऊभोड़ा सगा संबंधियां ने मुजरो करता थका सभा में जाय बिराजिया। डागळे ऊभोड़ी लुगायां मांय सादा गाबा पैरियोड़ी एक लुगाई एक डोकरी कने आय बोली, काकी, म्हारे गहणा रो पोटको ओ है, भाटी भैर जी पळी रो ठाकर। अर भैर जी रे ठकराणी रे नैणां सूं नेह अर अंजस रा आंसू ढळक गया। खीर समंदर नह घटे, गौरख हटे न ज्ञान, नटे न भाटी भैर जी, टूट पड़े असमान। खीर समंदर नह घटे, हटे न गोरख ज्ञान, नटे न भाटी भैर जी, टूट पड़े असमान। भैरा भणकारो, नाकारो सुणियो नहीं, थर मंडल थारो, गहरो मंडल गहमरा, के गहरो मंडल गहमरा।